रात में। अरे छतरी ना खोल बरसात में, भीग जाने दे, ए भीग जाने दे, भीग जाने दे, भीगी रात में, भीग जाने दे, भीगी रात में। क्या बात है! अरे छतरी ना खोल बरसात में, छतरी ना खोल बरसात में, भीग जाने दे, भीग जाने दे, भीगी रात में, भीग जाने दे, भीगी रात में। ए, मजा आएगा, मजा आएगा, मजा आएगा मुलाकात में। माही। Hello, hello. मजा आएगा मुलाकात में। भीग जाने दे, भीग जाने दे, भीगी रात में, भीग जाने दे, भीगी रात में। हाँ। बड़ी बेचैन थी मेरी जान मैं कल परसों से। अच्छा। कब से इंतजार इस दिन का बरसों से। देख लो, इन्हें ई दिन को इंतजार बरसन से। और का? तो इतनी खुशी काय की हो रही? काय की? तुम हमें गावे लुआ ले, ऐसे खुशी हो रही, तुम्हारे लाने बहुत अच्छा हो तुम। काय? बड़ी बेचैन थी मेरी जान मैं कल परसों से, था मुझे इंतजार इस दिन का बरसों से। ए, एक बार तुमने कह दी कि जानू कहाँ जा रहे हो, इतने रुक गए जब ये फिर जा रहे हैं। अच्छा। हेलो, फोटो है तो इनके संगे, क्या हमारे संगे जवान है? हाँ। जय हो दाऊ, जय हो। एक आध माही जी के संगे जवा लीजिए। इनके संगे ये तो बाल बैठका में लगा लीजिए, हलवाई में। का है? लेकिन राजा, आए, बड़ी बेचैन थी मेरी जान मैं कल परसों से, था मुझे इंतजार इस दिन का बरसों से। जब घटाओं से बूंद जोर से बरसती है, तुझसे मिलने को तेरी जानेमन तरसती है। माहिया, हमारे खुशीराम राठौर जी 50 रुपए दे, दोबारा दे रहे। एक जन लाइन है, नन्ना से मरवाई थी, अगर तुम गा सको तो गा दो। देखो, हाँ, आते तुम्हें? गा दो, गा दो। लो। कितने रुपया दे रहे? 50 रुपया मरवा रहे नन्ना से। अरे लगे, काय खुशीराम राठौर जी? 50 रुपया में नहीं मरत होत। ये क्या कह रही? कह रही 50 रुपया में मरवा रहे नन्ना से। हैं? अच्छा। काय? अरे एक दिना धोखे में भैया, और का? अरे एक दिना धोखे में भैया, काय? राजा, तो हमरे से काय गवा रहे हो, बताओ पहले। काय? अरे एक दिना धोखे में भैया, तो ऐसी समस्या आई थी। कैसी? अब नहीं खेल रहे हो, सारा। गाओ, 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 गाओ। काय? आओ तुम। अरे एक दिना धोखे में भैया, सो ऐसी समस्या आई थी। तुम्हारी का है? अरे आज रात के चार जने तो, एक, दो, तीन और चार। अज्जू, रोहित और हमारे चेपी और जे हमारे राजा। अच्छा। ओए का। मतलब? अरे आज रात के चार जने तो, अरे आज रात के चार जने तो आके मजा है मार गए। और मोरी बगिया पूरी उजाड़ गए। आज रात के चार जने तो आके मजा है मार गए। मोरी बगिया पूरी उजाड़ गए। जबई तो इन माही को कछुआरो। सही में। हाँ, इन माही को कछुआरो। आहा। कीने? का कह रहे हैं? इन माही को कछुआरो। जय हो। अस्तोन के लड़कन ने उजारो, माही को कछुआरो, लड़कन ने उजारो। ओ काय उजारो? पतो काय उजारो? काय उजारो? काय के दूर डरो रखवारो। दिल्ली डरे अबे। का रोए? अरे दूर डरे रखवारो। तो का करबी बताओ? सो इन लड़कन ने उजारो, माही को कछुआरो, लड़कन ने उजारो। लेकिन एक बात और, जा तो माही की हो गई, इन दीक्षा की स्कूटी। हैं? इन दीक्षा की स्कूटी। ओ भाई मारो मुझे, मारो मुझे, मारो। अरे इन दीक्षा की स्कूटी, बब्बन ने सूटी। बब्बन ने सूटी। लेकिन राजा। हाँ। अरे मन की घुन से उतारो। हैं? अरे का? मन की घुन सा? घुन से गुस्सा। अच्छा, गुस्सा। ताव। ताव। ए मन की घुन से उतारो जल्दी से। ओ भगवान, सत्यम। समझाओ बड़ी चाची को। अरे हम और कछु नहीं कह रहे राजा, तुम्हारी कसम। हम का कही कह रहे हैं? बड़े भाई दीपक भैया, हमारे बड़े भाई दीपक भैया और रानू राठौर अध्यक्ष जी, ब्रजेश राठौर फरमाइश कर रहे हैं छतरी ना खोल बरसात में। बहुत बहुत धन्यवाद आपकी, सुनाए दे रहे हैं बिल्कुल। हाँ बोलो, क्या कह रहे हैं? हाँ, कहो, कहो, कहो। कबे सीखो फिर तुम? जई तो सिखाए तुम्हारे लाने। को कछु नहीं के। काहे? ए मन की घुन से उतारो जल्दी से मारो। का? हमाओ का है? काय? भारी बुरी शकल को है। हैं? का? तुम? हम? और का? भैया, हमारी बुरी शकल है का? ए भारी बुरी शकल को है, भारी बुरी शकल को है, ओ पप्पू।